नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन आहन हमर गांव के तीर के साई सिल्ली जगह हवे। ए, यहू ह थोड़ा बहुत नरहरा असन हवे, आप मन ला दिखा देथों। ये हवे पूरा साई सिल्ली हवे, नरहरा असन हवे। अउ आगे घलोक बहुत अच्छा अच्छा सीन हवे, आप मन देखे ला चाहथव त आप मन आ सकथव, हमर गांव के तीर म हवे। अउ यहाँ बिल्कुल भी भीड़ नहीं रहाय। हमर लॉकडाउन के लायक हवे है, बिल्कुल भीड़ नहीं रहाय। जय जोहार संगवारी हो, मैं आरू साहू, मोर ये बहिनी साना साहू। अउ आज हमन आहन हमर गांव के तीर के साई सिल। अउ उहाँ आप मन ला नजारा दिखा देथों, पूरा हमर साई सिल के नजारा हवे। एती देखो आप मन, एती काय छोटे से गुफा हवे। अभी पानी के कारण हमन उहाँ नहीं जा पात हन, अउ पानी नहीं रही त हमन जा सकथन उहाँ। अउ एती देखो, एती सब कोती मतलब नरहरा टाइप के लगत हे मोला। अउ आज हमन का हे, रेत में कूदत रहेन त हमर पीछे, मतलब हम पहली भैया गिस, ओकर बाद का हे, एती देखो आप मन, रेत में भैया के चप्पल ह गुम गए हे। अउ हमन का कर सकथन, खोजे के फुल कोशिश करत हन हमन घलोक, लेकिन भैया का करबो, हमर किस्मते में नहीं है, भैया के चप्पल गंवा गे। ठीक है, नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन से मैं बाद में मिलता हूँ। नहीं, नहीं, आप आरू साहू ना? हाँ, मैं आरू साहू हूँ भैया। हाँ, तो आप मन के गाना ला सुने बा हम बहुत अच्छा लगिस। धन्यवाद। अउ आज मैं केशकाल के अंदर गांव के वाटरफॉल हवे यहाँ कुछ, केशकाल से 40 किलोमीटर अंदर हवे। अउ ओती पूरा बहुत जंगल हवे, अउ ये वाटरफॉल हवे यहाँ। वहाँ मैं आए हूँ, आप मन के बहुत अच्छा लागिस मोला। अउ यहाँ वाटरफॉल बहुत 100 फीट ऊंचाई से गिरत हवे झरना, तो मोला बहुत अच्छा लागत हे। जय जोहार संगवारी हो, मैं आरू साहू हूँ। आज मैं आ हूँ हमर केशकाल बस्तर के जंगल इलाका में, अभी झरना हवय, वाटरफॉल हवय। अउ वहाँ मोर बहुत अकन में, मैं केशकाल में प्रोग्राम दिलाए रहे हूँ, तब वहाँ बहुत अकन भैया मन अउ दीदी मन सब कोई मोर प्रोग्राम ला देखे ला आए रहिन हे। अउ बीच में से भैया मन घलोक आए हे। आज एमन घलोक घूमे बर आए रहिन हे, त हमन ला घूमते मिलिस हवे। त मैं आप मन ला एमन ले मिलवाना चाहत हूँ। भैया हो, जय जोहार। हाँ, धन्यवाद। धन्यवाद। एमन कहा थे कि मैं केशकाल गे रहे हूँ सुर डोंगर में प्रोग्राम बर, तब भैया मन घलोक देखे बर आए रहिन, त ओमन ला बहुत अच्छा लागिस। जोर से भैया, जोर से, जोर से। बहुत अच्छा लागिस, अउ यहाँ ये अच्छा लागिस कि यहाँ ज़्यादा भीड़ नहीं है, लॉकडाउन, सॉरी, कोरोना।